ए, ततका भारी रहे बेटी, तब के तोर अम्मा छोड़ के चल दे तोला। हाँ ना। हाँ। अइसे लगथे, जना मना महतारी के हमन दुलारे नइ पाएन, तइसे लगथे बाबू। देख बेटी, महतारी कहि दे चाहे बाप कहि दे, मैं हूँ ना। नहीं बेटी। हाँ, हाँ। हमन जब ले देखे हन, त अपन नजर भर तोही ल दाई अउ तोही ल ददा माने हन हमन ह। बाप कहि दे चाहे महतारी कहि दे, मोही ल जाने बेटी। हाँ, ओमन ला शौक लगथे बाबू। कइसे? महतारी के दुलार पा जातेन कहिके। त कइसे करे बेटी, अतके दिन बर आए छोड़ के चल दिस ओ? कोनो मेर ले आते कहत रहे बाबू। काला? अम्मा गा। देख बेटी, हाँ। तैं दुख ल फेर आगू मत ला ओ। कइसे करे बाबू, दुनिया के दाई ददा ल देखथंव त महूं ल लगथे धक ले गा। काश मोरो महतारी रहितिस त एला अइसे कर बेटी, ओला अइसे कर बेटी, अइसे रेंगबे, अइसे चलबे कहिके सिखोतिस गा। देख बेटी। हाँ बाबू। तैं एक झन मोर करेजा के टुकड़ा हच। हाँ बाबू। मैं तोरे में प्राण ल ओधाय हंव। हाँ बाबू। मैं अनाय बनाय कहिथस त मैं नइ बनावंव बेटी। देख ना बाबू। हाँ। सबके देखथंव, हाँ। लइका मन ला देखथंव, त दउड़त आथे जाथे, त महूं ह देखथंव त रो डरथंव बाबू। वो सब ठीक हे बेटी, कइसे करबे तोर माँ छोड़ के चल दिस त, हैं? बनाय ल कहिथस त मैं नइ बनावंव बेटी। देख बाबू। हाँ। आज तैं ह बना के लाबे, त तोरो जीवन साथी रही बाबू, अउ महूं ला महतारी बरोबर मिल जाही बाबू। कम से कम अतका तो कही, बेटी, दे काम ला अइसे कर ले, दे काम ह गलत हे कहिके। कम से कम तो सिखोही बाबू। तैं हवस तब तक तो मोला तैं खाना बना के देवत हस बेटी। ओखर बाद जउन भी गति होही, वो ऊपर वाले जानय। फेर बनावंव नहीं बेटी मैं, हाँ। देख बाबू, हाँ। मैं तो पर घर के बेटी हंव, हाँ। आज नहीं काल तो मैं चल दूं ससुराल। वो तो जाबेच हे। है ना? हाँ। तैं बुढ़ापा आदमी, कहाँ तैं दर दर के ठोकर ला खाबे बाबू। अच्छा। मोर जियत म कोनो मेर ले आते बाबू, त महूं ल हल्का लगतिस बाबू। देख बेटी। हाँ। बनाय ल कहिथस मोला। हाँ। मौसी दाई आही बेटी, त तकलीफ खूब होय मिलथे बेटी। देख बाबू। हाँ। आदमी कहिथे बेशक बाबू के मौसी दाई तकलीफ देथे कहिके, लेकिन मौसी दाई असन महतारी ह महतारी होथे, अउ मौसी दाई मौसी, है ना? लेकिन मौसी दाई ला महतारी मानबे बाबू, त कोई कमी नहीं हे। वो सब ठीक हे बेटी, सही आदमी ह नहीं पाले बेटी, अपन बेटी कस नहीं माने बेटी। देख बाबू, हाँ। अपन जान के रखही मोला, मैं अपन जान के रखहूं, अपन महतारी कस रहिहां बाबू, अपन लोग लइका कस रहिहूं, अपन जइसे रहिहां, त मोला कइसे नहीं अपनाही बाबू? अच्छा, तब तैं ढीठ पकड़ ले, बना के ला कथस मोला वो। देख बाबू, हाँ। मैं तो चल दूं, मोला चिंता तोर सताथे बाबू। मोर चिंता मत कर बेटी। देख बाबू, हाँ। मैं ह जहाँ तक अकेल्ला हो जाए बाबू, तेखर सेती कहत हंव बाबू। बेटी गीता, एती आ मोर में तैं ह। तैं मोर करेजा के टुकड़ा बेटी। हाँ बाबू। तैं रो गा मत तैं ह। मैं बनाए चक्कर नहीं परंव बेटी, मैं तोरे में प्राण ओधाय हंव बेटी। देख बाबू, हाँ। तोला जइसे देखत हंव, तइसे तोला मानत हंव बाबू। हाँ। ओसने ओहू ला देवता के तरह पूजहूं बाबू। अच्छा। बस मोर छोटे से कहना ल मान लेते बाबू। अइसे? हाँ बाबू। हर काम ला तोर मैं माने हंव बेटी। हाँ बाबू। आज बना के नहीं लावत हंव, तोरो मन छोट होही। हाँ बाबू। तेखर ले तोर बात ला मैं नहीं काटंव बेटी, मैं बना के लाहूं, तोर इच्छा ल पूरा करहूं बेटी। देख बाबू। हाँ। आही महतारी हा, हाँ। त महूं चहक के रेंगहां, चहक के कहिहां के महूं अपन दाई ददा के दुलौरिन बेटी अंव कहिके। अच्छा। त तो कही, "हव गा, देख तो कत्ता सुंदर लइका हा, महतारी पागे त आज कतका खुश हे," कही बाबू मोला। हाँ। ठीक हे बेटी, तैं घर में तैं खाना वाना बना। हाँ बाबू। अब तोर बात ल मैं नहीं काटंव। हाँ बाबू। देख फेर सोच ले बेटी। देख बाबू। हाँ। सोचना अउ विचारना मोर काम नोहय, वो सब ऊपर वाले के काम हे, बनाना अउ बिगाड़ना भगवान के काम हे। वो तो भगवान के काम आय बेटी। है ना? ठीक हे, तैं घर में रह। हाँ बाबू। अब मैं जात हंव, तोर बर खोज के लाहूं, तोर अम्मा लाहूं। ले ना बाबू, हाँ। तभे मैं आहूं तोर में। हाँ बाबू। हाँ, ठीक। ले मैं ह ना अच्छा अच्छा बना के रखत हंव। हाँ, ठीक हे बेटी, घर में रहत हे। हेलो। मितान हा हाँ कहिके कहे रहिस गा, पहुंचे थोरे गा, नहीं तो खेत खार चल देना, आजकल धान लुए के दिन आए हे। नहीं आए हे, तेखर सेती नहीं देखे तइसे लगथे। फेर पहुंचनेच वाला हे तइसे लगथे गा। मितान हाँ कहिके कहे हे। अरे खोंधरा ले चिरई घला चहके गा मितान। खोंधरा ले चिरई घला चहके गा मितान। ओती ले सूरज उगे होगे गा बिहान। ओती ले सूरज उगे होगे गा बिहान। खोंधरा ले चिरई घलो चहके रे मितान। खोंधरा ले चिरई घलो चहके रे मितान। उड़ती ले सूरज उगे होगे रे बिहान। उड़ती ले सूरज उगे होगे रे बिहान। जागा रे किसान, जागा ना, जागा रे किसान, जागा ना। जागा रे किसान, जागा ना, जागा रे किसान, जागा ना। खोंधरा ले चिरई घला चहके रे मितान, खोंधरा ले चिरई घला चहके रे मितान। ओती ले सूरज उगे होगे रे बिहान, ओती ले सूरज उगे होगे रे बिहान। अब देख तो, मितान में कम से कम सलाह लेना, मितान में जाना चाही। मितान के घर तो पहुंच गए। ए, मितान नइ हे का गा? या, एहीच गोठ ला मैं गोठियावत रहेंव घला गा। मितान अवइया हे, आए थोरे हे अइसे कहिके। या। ए, मितान? या, सीताराम मितान। सीताराम मितान, सीताराम, सीताराम। अउ सब बढ़िया, बढ़िया गा? बढ़िया, बढ़िया। मैं आघू के हम गोठियावत रहेंव का? 4 रुपया देन मितान। या। या। ले, बाद में बनही 4 रुपया। अइसे? हाँ। तैं कहे रहिते? हाँ। त मैं दे रहितेंव गा। वो सब ठीक हे। हाँ? हाँ। अउ मैं कहे तैं दे, अइसे कहिके अरे, कहे। तोर मोरे अच्छा। तोरे मितान। चल, आ, आ, ठीक हे। बढ़िया। मितान। हाँ, सब बढ़िया, बढ़िया मितान। हाँ। आवे दे। नहीं गा? हाँ। आ मितानिन मन? मितानिन मन तोर? कहाँ हे कहिथों गा? यार, कोठार गे गा, थ्रेसर चलत ना। अच्छा। धान कटवाय ल गे हवय। हाँ। हाँ। अच्छा। भिनसरहा 3 बजे कटवाय ल धरबो ना। हाँ। त बेरा कुवत ले कटा जाही गे। हाँ, अच्छा। हाँ। ले मितान ए दे। ले, ठीक हे। गोड़ ओड़ धो पानी। ले, धो लो, तुम मितान घर आए हैं कम से कम। ले, चल, ठीक हे, धो। तब फेर बढ़िया ना? नहीं मितान। हाँ। सब बढ़िया, बढ़िया। सब बढ़िया, बढ़िया हन मितान। अच्छा। अउ तैं सब बढ़िया, बढ़िया गा तोर घर डहर? अब महतारी बाप तो हन हमन। अइसे? शायद खुद आथन मितान। अच्छा, हाँ, हाँ, हाँ। अब तो मितानिन ह छोड़ के रेंग दे मोला। हाँ, हाँ, छोड़ के रेंग दे, सही बात हे। लइका मन सब बढ़िया, बढ़िया हे ना घर बढ़िया, बढ़िया, बढ़िया हे। अच्छा, हाँ, अच्छा। फेर एक ठिन काम ले मैं आ रहे हूँ। कइसे, का बात हे मितान? अब तोर बेटी, मोर बेटी, तोर बेटी नो हे मितान। हाँ, तोर बेटी हे, मोर बेटी हे। हाँ। हैं? अइसे तो हइच हे गा। हाँ, मान बेटा। तोर बेटी कहिथे। हाँ। बाबूजी। हाँ। मोला कहिथे। तोला कहाथे। देख तो बाबूजी, सबके माल देखथंव। हाँ। त महूं ला दरद लगथे बाबूजी। मोला कहिथे। महतारी के कहिथे। महतारी के? हाँ। त बाबूजी कम से कम एक झन बना के ले जाते बाबूजी। अइसे कहिके कहत रहिस। मोला कहत रहिस। हाँ। त मैं कहिथंव, देख बेटी। हाँ। मोसी दाई के बहुत कठिनाई कथा हे। भारी परिश्रम करके बीतथे। बहुत तकलीफ तो मिलही। हाँ, बहुत तकलीफ होथे। त समझ जा। हाँ। कहिथे, नहीं बाबूजी, कम से कम ते माल लाबे तभे त बनही कहिथे। अइसे कहिके मोला कथे। ओ, हठ धर लिस कहि दे। हठ पकड़ लिस। अच्छा, हाँ, हाँ। मैं कहिथंव, "खमे हो कि का गे, हाँ।" हाँ। अब तो ना मितान में कम से कम सलाह लेना। मितान तिरन कहि दे। मितान एक अंग होथे। हाँ, नहीं, सही बात हे। मितान। हाँ, मितान कहत लगा गा, कहत लगा। सही बात हे। मानही तेखर बर। हाँ, हाँ, नहीं, सही बात हे। त तोरे मैं सलाह ले आए हंव मितान। हाँ। त का सलाह देवत हस, चल तैं बता। अब लइका कहत हे, तेन बात ह तो मोला थोकन उचित घलक नइ लागत हे गा। हाँ। काबर कहि तो, हाँ। आजकल के जमाना ह बिगड़े हे। अच्छा, हाँ। है ना? हाँ। कई झन गांव बस्ती म गुजरत हे, तेन ला देखत हन। हाँ। है ना? हाँ। ओकर बर का व्यवस्था होथे, तेला ओहीच ह जानही। ओही जानही। है ना? हाँ, लइका का जानही अभी? लइका नहीं जानय। हाँ, ओला माँ चाही ओला भी। अब मोर माँ ह निकल गे, हाँ, हाँ। त कम से कम बाबूजी, हाँ। मोर बर माँ ला दे कहिके हठ पकड़ दिस। अइसने कहाथे कि अइसने कहाथे। त तोर मन का मन हे, तेला तोर पूछे ला हे मितान, त फेर ले चल, ठीक हे। देखे जाही। ठीक हे मितान, पूछत हस ना, हाँ। त बढ़िया बात हे। हाँ। अब मोरो मन ह थोकन मन ह नहीं दौड़त हे गा, ठोटकत हे। ला कहिके। ला कहिके। अच्छा, हाँ, हाँ। बेटी ह बाढ़ गे हे गा। बेटी बाढ़ गे हे। है ना? हाँ। छोटे मोटे नहीं थी, त अलग बात हे। हाँ, हाँ। है ना? हाँ। अब बेटी ह पूरा बर बिहाव करे के लइक हो गे। वो एक आध साल में जाए के लइक हे। है ना? हाँ। त का मन हे तोर मन ह? मोर मन ह नहीं जमेल करत मितान। त वही बता, हाँ। तोर मन ह ना, तोरो मन ह वही छाय, मैं कहत हंव तइसने तोरो मन ह। अब मैं सोचत हंव, है ना? बुढ़ाती काल में का मनावा कहिके मैं कहत हंव गा। वही बात हे। ते बेटी के हठ पकड़ दिस ना। हाँ, त ओकर बात रखे बर न मितान। हाँ। कम से कम हाँ। ओकर बर माए ला दे भाई। अइसे? हाँ। ये तोरो इरादा हे? आय? तोरो इरादा हे? अरे मोरो इरादा हे गा। हाँ। वो बेटी ल देखत हन तेखर सेती भाई। बस, बस, बस। अब अइसे एतिक व्यवस्था ल देखबे ना त मन ह कचोटथे। हाँ, त कइसे करबे अब? है ना? बेटी के सुख ल देखबे, सुन अपन सुख ल देखबे। वही बात हे। हाँ। ले चल, ठीक हे। अच्छा। कहाथे ना, हाँ। बेटी गीता हे। अच्छा। त ला दे ओकर बर भाई माँ। हैं? ठीक, हाँ। अब बढ़िया अउ समझा देबे मितान ओला। हाँ, हाँ। देख बेटी, हाँ। लावत हंव, फेर एक ले दू मत होवय, बढ़िया चलिहा चलाहा, अउ कोई प्रकार के तकलीफ नहीं होना चाहिए। समझाए हम, हाँ, सब समझ के मैं भेजे होगा। अइसे? हाँ, त ठीक हे, मितान मैं बैठा उठो नहीं। हाँ। तोर घर खाना उना नहीं खांव। अइसे? मैं डायरेक्ट जात हंव। आ, त खाना उना खा के चल देते गा। नहीं मितान, हैं? कभी कभी खात रही हूँ मितान। अइसे जल्दी हे कहि दे। जल्दी हे। ले चल, ठीक हे मितान त। ए दे, मैं जात हंव, अउ मिले ला आहूं तोर में। हाँ, हाँ। हाँ, ले ठीक हे। ले ठीक हे। नहीं मितान। कइसे? मैं कुकरी उकरी मारते हंव, आज भर रहि जाते, नहीं बनतिस का? नहीं मितान, कुकरी फुकरी अभी बाद में देखे जाही। गांव पहुंचे हन खेल टुकरी। हाँ। अब खाना हे कुकरी जरूरी, आज भर रहि जा मितान। नहीं मितान। हैं? काबर मोर बेटी के पालन जरूरी मोर करना हे। ओती बर व्यवस्था होली त एक दिन तिहार मानबो। तिहार मानबो मितान, खाना पीना थई छे मितान। हाँ, ले चल ठीक हे। हाँ? ले चल ठीक हे। ले, घरे में रहत हे। हाँ, ले चल ठीक हे। जात हंव। हाँ, ले बढ़िया सलाह ले ले मितान। हाँ। है ना? मैं कहूँ काबर मितान में सलाह ले लंव भाई। ले चल ठीक हे, बढ़िया ले जा। ठीक हे, मैं जात निकलत हंव मितान। हाँ, हाँ, ले जा। सीताराम मितान। ले, सीताराम मितान। सीताराम। 4 रुपये तक के यार, त 4 रुपये ने, मैं आघू कहे मितान। मैं आघू कहे। अच्छा। तैं कहे गा। नहीं, बराबर हो गे। अइसे बराबर हो गे, ले चल, ठीक हे, मैं जात हंव। ले चल, ठीक हे मितान, जा। अब तुम मितान में सलाह ले रहे हो, अब मोर बेटी के इरादा हे, अब जांव कोनो में पता लगाहूं तब बनही। ए परे डरे मनखे मन, ए गिरे अपते मनखे मन, मोर संग चलव गा, मोर संग चलव ना, मोर संग चलव गा, मोर संग चलव ना। संग चलव ना, मोर संग चलव गा, मोर संग चलव ना। अब आए बर तो आगे, काला पूछंव, कोई नहीं दिखत हे। अब पूछंव काला? अरे का गाँव, चलो, गाँव के नाम नहीं जानंव, भुलावत हंव। खलटुकरी? खलटुकरी? ते इहाँ नइ गा? इहाँ हवा बइठे उठे कोनो देखे हस कोन में? अब का दुख ला बतावंव गा? अब तो मैं का छिपावंव, मोरे बर त आय गा। त तैं अउ आदमी बनाहूं कहिथस? हाँ, तो सोचत हंव भाई। नहीं, वइसे हवय। हवय? हाँ, बनाए के लइक हवय गा। कोन पारा म हे गा? एही छेव पारा म। छेव पारा म? हव। अब का सगा पारा हे गा? मने पूछथंव मैं। अरे तुम्हरे सगा तो आय जी, अउ का सगा हे? हाँ? तोरे सगा हे। मोर सगा जानत हस? त नइ जानत हंव। का सगा? तैं यादव नो हस? हाँ, हाँ। आच ना? अच्छा, हाँ, हाँ। त ओही पाय के मैं कहत हंव भाई, यादव पारा हवय। अउ सगा ल पूछ ले गा, बिन सगा घर कइसे हबर से कहूँ चल देता? अरे पहुँच जाबे तब हो, कुछ नइ होय। अरे। आदमी भाई आदमी। अइसे? अरे आजकल सरकार ह एकता बना दिस सब ला। अच्छा। छुआछूत नइ हे कहिके। तो ठीक हे, मैं चलंव ओही पार से पार म त। हाँ, जा ना। ठीक हे, जात हंव। चल दई, जांव, पानी नइ हे घर मा, जांव पानी ले आवंव दई। मोर लचक दार कनिहा, मैं जावंव कइसे पनिया वो लचक दार। मोर लचक दार कनिहा, मैं जावंव कइसे पनिया वो लचक दार। रस्ता हे बिच्छलिया भारी गगरिया, मैं जावंव कइसे पनिया वो लचक दार। रस्ता हे बिच्छलिया बोहेंव गगरिया, मैं जावंव कइसे पनिया वो लचक दार। हाय लचक दार कनिहा, मैं जावंव कइसे पनिया वो लचक दार। ओ लचक दार कनिहा, मैं जावंव कइसे पनिया वो लचक दार। बड़े जान गघरा ल धर के ला पाए हंव दई, कोनो नइ दिखत हे वो बोहइया। इमन आए बर आगे हंव, अतेक बड़ गघरा ल मैं कइसे बोहाहूं वो? न कोनो दिखत नइ हे दई। अई दहिया दिखत हे कोने दई? अनजान असन दिखथे। अई ए गा! ए काला चिल्लाथे भई, ए गा, ए गा कहिके? इमन बहिनी कोनो नइ आहे त को बोरिंग म मही भर अघुवा के आगे दई। अई ए गा! ए काला चिल्लाथस ओ? तोही चिल्लावत हंव गा। मोला? हाँ। का बात हे? कहीं बात नो हे गा, ए दे मैं ह ना पानी आए हंव गघरा ल धर के। अच्छा। त एको झन बोहइया नइ आवत हे गा, मोला गघरा ल बोहा देते कहत रहेंव। पानी आस, पानी? हाँ। देख तो, मोला पियास लगत हे, कम से कम पानी पिया देबे। अई ते पियासा हस गा? पियास लगत हे, मैं कोतुर ले आवत हंव। अब देख गा, एमा के हम बोरिंग के पानी ना, अच्छा। तुरंत नइ पियन। का होथे? नइ जानस? नइ जानंव। ए पानी ल कहूँ हम तुरंत पीबो तहन ना तुरंत बाहर हो जाही। बाहर फेंकाथे? हाँ। का नाम से? ये ह अब्बड़ लोहाइन हे सगा। अच्छा। हाँ, हाँ। त हम ना ए पानी ल 1-2 घंटा अपन घर म मड़ा लेथन। अच्छा। ओखर बाद म पीथन, तब ए पानी के मिठास अलग। मार लेथे त? हाँ। अच्छा। अउ ते पीहूँ कहिबे रे भई, त ले ले, मैं ओट देथंव, ते पी लेबे। हाँ। एकदमे पियासा ह कहिथस त। हाँ। त मैं कहिथंव गा, ते मत पिए एमा के पानी ला, चल मोरे घर एक लोटा पी के अपन चल देबे। चल न भई, त घर मत ये दे, जादा दूर नइ हे मोर घर ह। अइसे? हाँ। चल न भई, चल। ले त भई, आ बोहा दे, बने आगे गा, इमन मैं कब के आए खड़े हंव, हाँ। अरे, बहुत खोजत रहेंव, पियास लगे हे तो। कतेक दूर पर हे, चल। ये दे पारा त आय हमर घर। चल ना, बात है। ले आ। चल दई, कोनो आदमी आइन खलटोकरी के मन ह, ओ नल ह चलिस तेखर सेती नइ आइन, ओ तो आवाज दौड़त था। हमर घर। ये घर हे? हाँ। मस्त घर हे वो। अब अलवा जलवा हवा सगा। नहीं, बढ़िया, बढ़िया हे। ए ले भाई, पानी पियासा हँव कहिथस त। अब प्यास तो लगत हो। हाँ, सगा ले पी ले। कोने न कोने नहीं वो। आय? बढ़िया मिठास हे पानी तोर वो। हाँ, हमन अइसने ना 1-2 घंटे बोरिंग के पानी लेथन ना, हाँ। त हम घर में आघू का घुला लेथन, त पीथन सगा, तुरंत हम नहीं पिए सकन। बढ़िया, बढ़िया। हाँ। बता हे तो। नहीं वो। आय? त तही भर हस धुन कोनो घर में अउ कोन नहीं तो हे? अई हवा एक झक मोर लइका तक हवा सगा, तो ह पढ़े लिख ले हवा। अइसे? हाँ, ते कोन गाँव के भाई, मैं नहीं जानत हँव, नहीं चिन्हे हँव तोला, मैं ला पाएँव घर। मोला चिन्हे? हाँ, हाँ। मैं कोइलारी थों, कोइलारी। कते मेर होथे? नहीं जानस? हाँ, हाँ। छटन। अई, कते मेर छटन कथे दई? छटन कोइला, हाँ, हाँ, सुने रहे, हाँ। उहें रहिथों, उहें। हाँ, त एती कहाँ जावत हस? मैं, हाँ। हाँ। तीर म आना था। कार भाई हमला, अब हम चिन्ह ना पहचाना ते, अब तीर में आके थस। हाँ। त कोन गाँव जात हस, कहाँ एती बर जात हस? मैं हे ना? हाँ। मैं बहुत व्यवस्था में निकले हँव। अई, का व्यवस्था सगा? अब एला घुमाए फिरे का बतावँव, डायरेक्ट बतावँव एला। मैं हे ना? हाँ। एक छोकरी खोजत हँव, छोकरी। तुँहर पारा म अउ हवा हो, एक आध झन बोकरी रखे हो? नहीं। एक झक टूरा चरावत रहिसे हो, को जनी अब कइसन खोजत हे, दूध खैरी खोजथे, धुन खैरी बरई दई, हम का जानबो नहीं हो। सगा? का कथे सगा? वही दे पारा म एक झक लइका चरावे, अब को जनी बेची धुन का ते सगा? कात ला? बोकरी ला। ए, सगा बोकरी सोकरी नहीं सगा। आई? त मैं कथँव बने बोकरी खोजत हँव कहिथस, त बने बतात हँव सगा मोर गाँव बात ला। बोकरी नहीं, नहीं, बोकरी नहीं। त? लड़की, लड़की। भट्टा खोले हा? अरे। ईंटा उंटा बनवात हो? लड़की, लड़की। बनाए वाले, बनाए वाले। हाँ, ई मतलब लड़की खोजत हस सगा? लड़की खोजत हँव, लड़की। अइसे बोल ना सगा, मैं कहत रहेंव बने ईंटा उंटा भट्ठा खोलवा हे का दई, त बम्हरी उम्हरी के लकड़ी ले बर आए होही कथँव दई। ए सगा, भैरी उरी का? त तुँहर बेटा बर खोजत हो? बेटा बर? हैं? अब का बेटा बर खोजँव मैं, अब डायरेक्ट बतावँव त हे बनही भाई। सगा? आय? अरे मोरे बर त आय सगा, कोने में होही त बता दे। तोरे बर हे? मोरे बर, मोरे बर। एला लाज ह लगथे वो, ए बुढ़वा ला, आय? ईमान बहिनी ए गोठियाथे त हँसी के लाइक गोठियावत हे, आय? मैं कथँव बने अपन बेटा बर खोजत होही त बता दूँ, दई दो पारा म हवा लइका के कहिथँव, त मैं मोरे बर ए कथे, ते बुढ़वा बर कोन ह जाही हो, आय? मेछा दाढ़ी ठाड़ पाक गे दई, तने सगा? कइसे सगा? त तेहा अपन बर खोजत हस सगा? अपने बर खोजत हँव, अपने बर। त यहाँ का तोरे तरा म ते अउ खोजथस सगा, आय? कइसे? अब ए दे तोरे एती बर के पूरा सारी जवानी ह ढलंग हे। मोर। त तेहा तब अउ काबर खोजथस भाई? अरे लगत शौक लगत तब खोजत हँव। हाँ। ए झन मोर बेटी हे ना? हाँ, हाँ, त ओखर दाई कहाँ गे? ओखर दाई भगवान घर गे। हे दाई, कब के? ओ दत्ती भारी तब के। हाँ सगा, बहुत बढ़िया। तब हो देख ले, अपन बेटी लइका ल धरे रहे छौंक। ओही देखत मैं बइठे रहे हँव। त मैं कहिथँव सगा, ओही समय म अउ ला ले रथे, काबर अतेक दिन ले ए करे हे? मैं नहीं बनाएँव कहिके मैं, मोर मन हवय सगा अभी तक के। हाँ, हाँ। मोर बेटी कहिथे, "ला बाबूजी, मोर बर माँ ला," कहिथे। हाँ, हाँ। त ओखरे मैं बुध म मैं लावत हँव। हाँ सगा, बने कहिथस तहूँ, हाँ। हाँ। अब पहिली कोन ह जाही ओला, लइका ऊपर म कोन ह बना के जाही, ले बता तहीं मन ह। कोनोच कोनो ह जाथे, ओ एक तो अब नइ जाल कर, हाँ। भले सुख नइ करबो त नइ करबो, नइ जान दई के देथे। त न सगा? कइसे सगा? तैं ह कथस मोर बेटी लइका हे कहिथस। हवय, हवय। हे नहीं? झूठ कार मारहूँ भाई। हाँ। हाँ, त बता ना कोन में होही त सगा। हवय सगा। हवय? हवय, हाँ। इहे हवय? हाँ, इहे हवय सगा, मैं तोला काबर झूठ बोलहूँ? हाँ, त बता ना सगा। महूँ तक बइठे हँव। महूँ बइठे हँव। कहूँ सगा कहूँ मन पसंद करथे त महीं चल देथे घला को, हाँ। कहाँ माँ माई के घर म बहिनी बोझा रहिथे वाए, तेखर ले ना महीं कहिहाँ हो, महूँ बइठे हँव। सगा? कइसे सगा? त तेहा लड़की खोजत हस नहीं? अरे लड़की खोजत हँव सगा, लड़की कोनो होही बता कहत हँव। त महूँ बइठे हँव सगा। त बइठे हस? हाँ। अच्छा। हाँ, महूँ ह ना बेटा लइका धरे बइठे हँव सगा। एक झन बेटा हे? हाँ। त ओहा कहाँ निकले, कइसे निकले त? हाँ, आय? कइसे निकले बिहाता घर ले कहिथँव? ओ बिहाता घर ले अइसे सगा। हाँ। ओ हमर ननद नकटी अब्बड़ तपिस। अउ हमर एक झको सास रहतेन त अउ दोकही ह ना मोला भाबेच नइ करिस। तोला? कुछ मस्ती करत रहे होबे। कुछु नहीं, सुघर रांधा पसावा, खेत खार सब जावा। अच्छा। उखर मन पसंद के मैं रहेच नहीं रहे। हाँ। हाँ। अउ रही गा सवाल मोर गोसैया ह सुघर रहिस हवय। अच्छा। त दिखे म मस्त दिखत सगा। त का करहूँ सगा आय, अब गोसैया ह अपन दाई अउ अपन बहिनी के बात माने ल धर लिस। अच्छा। देखा ले तोही मन सुघर बनाओ कि मैं अपन बेटा ल धर के ना अपन मइके में मैं आके बइठे हँव। बइठे हँव को? हाँ। त नहीं सगा? त मही आ, तोर मन आवत हे धुन नइ आवत हे, बता दे ना भाई। अब देख सगा, तैं कहिथस मैं आँव, मोला पसंद करथस धुन नइ कहिथस आय। ये दे महूँ हा आवा, देख ले कानी खोरी हावा रे भाई, तोर आँखी में भी देख ले तहूँ हा। मोला तो बढ़िया लगत हे सगा। हाँ, त ठीक हे सगा, तैं कहि दे त महूँ ल पसंद आ गा, तैं मोला पसंद कर ले, त मैं तोला पसंद कर लेंव सगा। मोर बिहाई हे ना? हाँ। तोरे कस रहे सगा, ओखरे खियाल आ गिस सगा। हाँ सगा। हाँ। अब का करबे, भगवान के करम म नइ रिहिस ले गा तैं। त? एक तो आज के दिन कहाँ ते अइसन खत हे नहीं। कहाँ आते मैं, हाँ? त देख सगा, तैं मोला लेगहूँ कहत हस। हाँ, लेगहूँ कहत हँव सगा। है ना? हाँ। मोरो एक झक बेटा लइका हे सगा। तैं मोर बेटा ला अपन कोख के बेटा बरोबर मानबे तब तो मैं जाहूँ, अउ नहीं तो फेर हबी लही मिले छोड़ छान देस कर दे। तोर लइका ला? अपन औलाद बरोबर पालहूँ कबे तब मैं जाहाँ। देख सगा। हाँ। तैं वो नहीं छोड़ों कथस, तो लेगहूँ कथस संग मा। हाँ, दाई, तब काखर सन म मोर लइका ह रही ले त बतावा। ठीक हे सगा। हाँ। मैं ओला अपन बेटा दुन बेटा मानहूँ सगा। हाँ सगा। तो देख सगा। हाँ। तोर बेटा ला तो मैं मान ले मैं, हाँ। हाँ। ले गेंव। हाँ। अब मोर बेटी हे। हाँ। ओला अपन बेटी कस तहूँ मानबे सगा। ये दाई, तैं वो बेटी ल कथस? हाँ। मैं अपन कोख ले उपजा हँव, ततका पन तोर बेटी ल मैं अपन मानिहाँ सगा। अच्छा। हाँ। हाँ, ठीक हे सगा। त सुन सगा। हाँ। मोर बेटा बेदे छुट्टी होत हे ओकर पढ़े के। अच्छा। आही। हाँ। त बाढ़े बेटा मेर मैं कइसे गोठियाहूँ, बना के जावत हँव बेटा कहिके। हाँ, अब जमरिया हो गे त। हाँ। हाँ। त मोर बेटा ह आही त तैं बात ल बना लेबे। हाँ। है ना? बना लूहूँ। हाँ, त ले मैं लइका ल बलावत हँव। हाँ। त फेर जाबो। हाँ, ले बला, हाँ, बला। ले बइठे, हाँ। हाँ। ये राजू रे! इहू लइका ह ओ गाँव भर के लइका मन आ गे दई, अपन ह पढ़े।